जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं ललित साहू। केंद्रीय राज्य मंत्री गिरिराज सिंह ह काली ले 10 जून तक चार दिवसीय प्रवास म बस्तर आही। ओमन कई ठन कार्यक्रम म शामिल होही अउ 8 जून के जगदलपुर म जनसभा ला संबोधित करही। केंद्रीय मत्स्य, पशुपालन अउ डेयरी विकास मंत्री पुरुषोत्तम रूपाला ह किहिन हे कि किसान मन के हित अउ पशुधन के स्वास्थ्य म सुधार ला बने ढंग ले करे म पाछू 9 बछर ले केंद्र सरकार डहर ले सरलग प्रयास करे जात हे। केंद्र सरकार के 9 बछर पूरा होए के मौका म राजनांदगांव जिला म राखे गे महासंपर्क अभियान म उड़ीसा भाजपा के पूर्व प्रदेश अध्यक्ष समीर मोहंती ह शामिल होइन। ए मौका म कार्यकर्ता मन ला ओमन केंद्र सरकार के योजना के बारे म जानकारी हितग्राही मन तक पहुंचाए बर किहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन एक दिन के दौरा म कोंडागांव जिला के गांव बेड़मा पहुंचिन। ए दौरान ओमन 213 करोड़ रुपया ले जादा के 527 ठन विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह डॉक्टर तुमचो द्वार योजना के शुरुआत करे के संगे संग बेड़मा गांव के 515 झन युवा मन ला नियुक्ति पत्र सौंपिन। कांग्रेस कमेटी के प्रदेश इकाई डहार ले काली बिलासपुर म संभागीय सम्मेलन के कार्यक्रम करे गिस। उहें, 8 जून के दुर्ग म संभागीय सम्मेलन के आयोजन करे जाही। गरियाबंद जिला म एक दिन बर कलेक्टर बनाए गे शैलेंद्र ध्रुव के निधन होगे। शैलेंद्र ह प्रोजेरिया नाव के लाइलाज बीमारी ले पीड़ित रिहिस हे, जेखर सेती नान्हेपन म ओखर शरीर ह सियान मन जइसे दिखत रिहिस हे। शैलेंद्र के निधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुख जताइन हे। छत्तीसगढ़ म वन विभाग ह ए बछर 3 करोड़ पौधा लगाए अउ बांटे के लक्ष्य राखे हे। राजनांदगांव म राखे गे सूर्यमुखी देवी स्मृति अखिल भारतीय टी20 क्रिकेट प्रतियोगिता के फाइनल मैच ला छत्तीसगढ़ स्टेट क्रिकेट संघ ह जीत लीन। विजेता टीम ह उड़ीसा के क्रिकेट एसोसिएशन ला 3 विकेट ले हरा दीन अउ जांजगीर म राखे गे हॉकी प्रतियोगिता के फाइनल मैच ला मेजर ध्यानचंद हॉकी क्लब ह जीत लीन। विजेता टीम ह जिला हॉकी एकेडमी टीम ला 1 के मुकाबला म 3 गोल ले हरा दीन। उहें, बालिका वर्ग म जांजगीर ग्रीन ह जांजगीर ब्लू टीम ला 3-0 के अंतर ले हरा दीन। ए तो रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।